रानी की माता और प्रेम माता दोनों। आ जाओ, हाँ, आ जाओ। ओम शांति। ओम शांति। ओम शांति। देखो, मैं दादा के बारे में, दादा की महिमा बताऊंगी। इतनी विशेषता देखी है मैंने दादा में, बहुत घणी विशेषता देखी। शुरू में ज्ञान में आई तो ओमपति थी, उरे दादा के आगे उरे बिठा दी। तो मैं बहुत दुखी आत्मा थी, दादा में शक्ति घणी थी, दादा की दृष्टि कोनी उठी वाली, दादा की दृष्टि ले गई थी। मैं दादा का माने देखूं, आपे नीचे नै आँख हो जाए। फिर मखा वा न्यू कथी दृष्टि लिए, अरे आपे आप आँख नीचे नै हुआ है। तो मैं फिर कोशिश कर, मैं ले दृष्टि तो लेके मानूं, तो फिर देखूं, फिर अपना आँख नीचे नै हो जे। मैं भाई दृष्टि को ले जांदी, दादा में तो शक्ति घणी सै। हैं, तो मैं फिर दृष्टि ले दादा की, तो मेरे इतनी शांति हुई भीतर में, बहुत घणी शांति हुई भीतर में। तो मखा किमे तो जादू सै दादा में तो, हाँ, मखा भीतर में तो संतुष्टि सी होंदी आवे। शुरू का दिन मेरा पूरा न्यू निश्चय होया, अक किमे न किमे इसमें सै। तो सच्चाई का तो मन्नै जिदे चित्र सुण्या था, जिदे न्यू आगी थी, ये बात सारी सच्ची सै। और सुणदे आए थे, वो झूठी थी। फिर दादा की विशेषता के बारे में मन्नै उस दिन देख्या, उरे आके दृष्टि ली। फिर देखी दादा की विशेषता, अक देखा मैं सेवा पै जांदे दादा गेल, दादा खरकड़ लग पाए जांदा। हम तो एक एक दिन करो करा साधन, उरे सी मिल जे, उरे सी मिल जे, और दादा अपना पाए जाओ, इसमें कितनी त्यागत है, या विशेषताएं थी, और त्यागत थी अगले में। तो कड़े भी सेवा पै जांदे तो आगे जाके बैठा करदा 1-2 किलोमीटर पड़े। तो देखे, या भी विशेषता देखी। फिर हम एक बार फाग था, दादा के घरां गए, उरे तो बंद पाया हमने। और दादा घरां गए तो दादा के घरां दादा योग में बैठ्या, और कुछ दिन कैलाश के आज फाग सै बोल्या। तो दादा एकला ए, उनकी सुनोड़ी जी और दादा एकला ए राम घरां गए, जिद भी देखोड़े, एकला ए ऊपर रहे दादा सारी बार, एकला ए गीत बनाने, एकला ए रहना। हमारा मड़ी बार हो जी दे चल न, हाँ, न्यू हो जे। तो देखो दादा में कितनी विशेषता। फिर देखो, राजकुमार भाई सै, संजय भाई सै, दीदी सै, दादा ने कितने संघर्ष तै उस लौकिक पढ़ाई में भी कितने आगे काढ़े सारे लेक्चरर मास्टर हैं, किसे के भी कोनी तो कुणबा में एक दो लाग गया तो के हो गया, दादा का सारे लाग रहे। और फिर दादा ने ज्ञान तै कितने भरपूर करे हैं ये, कितने तेज चल रहे हैं। देखो, 190 गाम्यां में कैलाश लागे सै, तो कितना दीदी भरपूर हो रही सै। कैलाश सुणूं सूं तो मैं तो जिए लाग्या रहेगा, रो रहा ना सुणाऊं। माई कभी कान्या में पड़ जाए तो चिड़े उनने भी सुणाऊं। माई कभी कान्या में पड़े तो ध्यान लिया के सुणे भी सै। दीदी के कैलाश बहुत सुणे, मेरी देराणी देवर इनने ओड़े ले जाके फोन ओड़े चला दो। मेरे देवर ही सब चिड़्या करे, वो भी सुनेगा। तो इन न्यू तो बेरा है, इनमें विशेषता है जिदे ये इतने संतुष्ट रहे हैं। तो कितनी मीठी बोलेगी दीदी कैलाश में, कितना प्यारा लागे, दादा भी कितना अच्छा लागे। आ सारी बात धकता बोलेगा। मैं देख दादा की तो बात है न्यारी है, डर ही नहीं किसे तै। कहेगा, और के तो हम सुर बनोगे। तो उन्हें बहुत हंसी आओगी प्यार। वो दादा तो नहीं हुई नहीं, और कोई बुरा मान जाएगा। तो दादा की विशेषता का तो के बताऊँ, वर्णन करूँ और परसों भूल जाऊँ हूँ। और विशेषता का तो ओड़े कोन दादा में, इतने गीत बनाए करे, हर एक के बस के सै, भक्ति में लग गया था बनाने। देखो कितनी विशेषता थी। और इब लग बनाने लग रहा, न्यू भी नहीं कि इब हट गया। 80 साल का होके दादा की विशेषता फिर बैठण की देखो, मैं तो 5 मिनट बैठ जाऊँ जी, देखो गोडे दुखण लाग गए। और दादा देखो, म्हारे तै तो बड़ा कितना, 10 साल, 15 साल तो बड़ा होगा। मैं 70 की हुई, दादा तो 80 का हो गया। तो दादा कितनी बार बैठा रह सै, एक एक घंटा बैठा रहंदा पहला। इब तो फेर भी दीदी कोनी बैठण देंदी, दो एक टाइम बैठण दे है नी, 1 घंटा थोड़ा कोनी होंदा, पूरा लांबा हो जे तो दादा एक एक घंटा इसका गोड्यां तै बैठदा और फिर यो करांदा क्लास, जिद भी पलाथी बगीर मजूर रूर पा आया करदे, भी आवे हैं दादा के तो। तो देखो दादा कितना संघर्ष करया सै, कितना हॉल भर दिया। मैं शुरू में आई ना, तो आधा ही हॉल था बस, हम आया करदे शुरू में जिद। और इब नोड़ा ही कोनी बरामडा में रोज सारे। तो दादा कितनी पालना करे सै, जानिए गए भी, और फिर भी दादा उल्टे उसका घणे जोड़ दे रहे। इतनी जोड़ी आत्मा। और दादा का लाख लाख बार शुक्रिया करूँ, दीदी का लाख लाख बार शुक्रिया करूँ, राजपाल भाई का लाख लाख बार शुक्रिया, और संजय भाई का लाख लाख बार शुक्रिया, माता का लाख लाख बार शुक्रिया। शुरू में गई मैं खेतण, तो माता गेल गई थी, तो माता न्यू बोली, इसकी दादी की दृष्टि लेंदी रही है। मैं लेंदी रही, तो फिर मैं उन्हें पुलावट पर फोटो दिखा दिया, मन में करूँ, माता ने तो कोनी कही। मैं पुलावट पर फोटो दिखा दिया, अर दिखाई दे ये, मैं के भगवान को था। तो मन्नै माणस का मुँह दिखण लग गया, महावीर मर गया, अर म्हारे गाँव में एक नानू मानिया उस वर्गा। मखा ये तो जादू है कि दिखण लग गया तो मुँह। तेरे बच्चे भीतर में संकल्प करो। बाबा ने तो बेरा पट गया कि इसका विश्वास कोनी होया। तो मैं के संकल्प करूँ के? तो दीदी ने सिखा रखा था, मैं एक आत्मा हूँ और मेरा बाप परमात्मा है। परम धाम से आए थे, परम धाम फिर से जाना है। परम धाम में मेरा बाप है, शांति का सागर है, आनंद का सागर है, सुख का सागर है, प्रेम का सागर है, दुख हरता सुख करता है, निराकार है, ज्योति बिंदु है, नर तै नारायण बनानिया है। तो ये मुँह जुबानी मेरे याद थे, वह सारे लोग न्यू देखेगा मेरे कानी, फिर बोला, ठीक। अच्छा, न्यू कहा, हम रूहानी बच्चा की रूहानी बाप दादा को नमस्ते बाबा नमस्ते, तीन बार कहानी दीदी ने बता रखी थी। तो न्यू बोल्या, हम रूहानी बच्चा की रूहानी बाप दादा को नमस्ते बाबा। मेरा लौकिक बाप भी न्यू निकल के डाक करदा, न्यू बाबा मेरी निकल के डाक के बोल्या। उन्हें इतनी हंसी आई, अपना खुशी बड़ी होगी भीतर में, कदे जान के खुशी कोनी होई इतनी। ये वो मेरी ये सुना था, वो सारी ये मैं बोली, न्यू बोल्या हो। तो देखो, और के बताऊँ दादा की विशेषता के बारे में भी कितना कर लो वर्णन, दादा भी विशेषता में भरया पड़या सै। और बाबा दीदी भी पूरी विशेषता होगी दीदी में भी। देखो, माँ तो भी घणी प्यारी लागे। दीदी तो कोनी बोलना। और दीदी लागे, दीदी तेरा भला। दादा। हाँ? दादा तेरा भला। तेरा भला हो, ए दीदी तेरा भला हो, ओ माता तेरा भला हो, मन्नै जीणा सिखा दिया, बाबा तै मिला देई। ए सोऊं थी अज्ञान नींद में, ए सोऊं थी अज्ञान नींद में, उस नींद तै जगा देई, बाबा तै मिला देई। ओ दादा तेरा भला हो, ए दीदी तेरा भला हो, ए माता तेरा भला हो, मन्नै जीणा सिखा दिया, बाबा तै मिला देई। एक काट्या दिसोटा 14 साल का, एक काट्या दिसोटा 14 साल का, हमने वो भी भुला दिया, बाबा तै मिला देई। ए माता तेरा भला हो, ओ दादा तेरा भला हो, ए दीदी तेरा भला हो, थमने जीणा सिखा दिया, बाबा तै मिला देई। ए रोऊं थी बेटे के दुख में, ये रोऊं थी बेटे के दुख में, थमने रोणा छुटा दिया, बाबा तै मिला देई। ये पागल होण नै त्यार होई थी, उस पागल तै बचा देई, बाबा तै मिला देई। ओ दादा तेरा भला हो, ए दीदी तेरा भला हो, ए माता तेरा भला हो, थमने जीणा सिखा दिया, बाबा तै मिला देई। थमने जीणा सिखा दिया, बाबा तै मिला देई। ओम शांति।